शाह साईं फरमाए थो, कारियूं कोझियूं कूड़ियूं मुंहं न मुयूं, भाकुर पाए भन खे पाणीअ में पियूं, जे साम समय वयूं तिन तां लथो हरफ हिसाब जो। हक़ लतीफ़। शाह साईं फरमाए थो, लोचां थी लहद में आदि लहां न हुद, सुप्रिया जी सूंह जो न को मंद न कद, हिते सिकण बेअदद, हिते पिरी परवाह नाहे का। शाह साईं फरमाए थो, अखियूं उहे धार जंहिंमें पसी पिरीअ खे, ॿिए ॾांहुं कीन निहार, सॼण रेसारो घणो। हक़ लतीफ़।